संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आए हवं अपन खेत, अउ खेत में हावय ढेस के खेती। संगवारी हो, बहुत झन भाई बहिनी मन ह, हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन नइ जाने ढेस काय होथे तेला, है ना? तो ढेस होथे कमल ककड़ी, यानी कमल फूल के जो जड़ रथे ना, ओला किथन हमन ह अपन गंवई भाषा में ढेस। अउ ढेस के खेती ला संगवारी हो कइसे करथे, है ना? ढेस के खेती जो हे वो धान के खेती जइसे होथे, 6 महीना, 6 महीना निकलथे, यानी एक साल में दो फसल एकर बो सकत हन। अउ दो फसल, जइसे एला बोए के तरीका है ना, जब एकर छोटे-छोटे पिकी आथे, तो जइसे आप मन कोचई देखे होहू, कोचई के जइसे पिकी फेंकथे, तो कोचई ला बोथन ना, ठीक वइसने ढंग के यहू ला पानी में बोथन। ये देख सकत हो, एकर दो तरह से खेती किए जा सकथे, एक पानी के अंदर करथे अउ एक खेत के अंदर। तो हमन खेत वाला ढेस के खेती करन संगवारी हो। हाँ, पढ़इया लिखइया मन बर, पढ़इया लिखइया मन बर ढेस याने होथे कमल ककड़ी, अउ एकर वैज्ञानिक नाम हे नेलुम्बो न्यूसीफेरा। एहा जलोद्भिद पौधा हरे संगवारी हो, जल के अंदर पाए जाथे। तो अतना जानकारी आप मन जान रहे हो कि ढेस का होथे तेला, है ना?